जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनई बर कतकोन विधानसभा क्षेत्र म मतगणना के काम पूरा हो गे हे। अभी तक मिले रुझान के मुताबिक भारतीय जनता पार्टी स्पष्ट बहुमत संग सत्ता म वापसी करत दिखत हे। ताजा मिले आंकड़ा के मुताबिक राज्य के 90 विधानसभा सीट म भाजपा ह 56 अउ कांग्रेस ह 33 सीट म बढ़त बनाए हे। पाटन विधानसभा सीट ले कांग्रेस उम्मीदवार अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल चुनाव जीत गे हें। उहें, अंबिकापुर सीट ले उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव सिरिफ 158 वोट ले चुनाव हार गे हें। ओमन पुनर्मतगणना बर अर्जी दे हें। राज्य के कैबिनेट के सिरिफ तीन मंत्री कवासी लखमा, अनिला भेड़िया अउ उमेश पटेल चुनाव जीत पाए हें। मंत्री अमरजीत भगत, ताम्रध्वज साहू, रविंद्र चौबे, जयसिंह अग्रवाल, मोहन मरकाम, शिवकुमार डहरिया, मोहम्मद अकबर अउ रुद्र कुमार गुरू घलो अपन-अपन सीट ले चुनाव हार गे हें। राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह राजनांदगांव विधानसभा सीट जीत ले हें। उहें, लोरमी ले प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव, कुनकुरी ले विष्णु देव साय, रायगढ़ ले भाजपा उम्मीदवार ओपी चौधरी ह घलो जीत हासिल करे हें। उहें, जांजगीर चांपा ले भाजपा के उम्मीदवार अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल चुनाव हार गे हें। रईपुर पश्चिम ले भाजपा उम्मीदवार राजेश मूणत, रईपुर दक्षिण ले बृजमोहन अग्रवाल, रईपुर उत्तर ले पुरंदर मिश्रा अउ धरसीवा ले अनुज शर्मा ह जीत हासिल करे हें। आरंग ले मंत्री डॉक्टर शिव कुमार डहरिया ह चुनाव हार गे हें। विधानसभा चुनाव म स्पष्ट बहुमत मिलत देख भारतीय जनता पार्टी के खेमा म खुशी के लहर दौड़ गीस। पार्टी कार्यालय के संगे संग चौक चौराहा म पार्टी पदाधिकारी अउ कार्यकर्ता उत्साह के संग खुशी बांटत नजर आइन। भाजपा कार्यकर्ता राजधानी स्थित मुख्यालय म बुलडोजर म सवार होके ढोल नगाड़ा संग पहुंचिन। भाजपा के प्रदेश प्रभारी ओम माथुर ह रईपुर म किहीन कि राज्य म सरकार बनाए के बाद भाजपा डहर ले जारी घोषणा पत्र के जम्मो वादा पूरा करे जाही। अउ ये चुनाव म जनता कांग्रेस छत्तीसगढ़, आम आदमी पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी अउ बहुजन समाज पार्टी के जम्मो उम्मीदवार मन हार गे हें। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।